સાહસિક અને શિક્ષણ શાસ્ત્રી ડૉક્ટર મંજુલા પૂજા શ્રોફના જીવન પર આધારિત પુસ્તક તમે જ તમારા ઘડવૈયાનું વિમોચન આજે અમદાવાદ ખાતે આયોજિત એક કાર્યક્રમમાં કરવામાં આવ્યું। આ પ્રસંગે ડૉક્ટર મંજુલા પૂજા શ્રોફ બોલિવૂડ અભિનેત્રી અને સામાજિક કાર્યકર દિયા મિર્ઝા, આર સેઠ પબ્લિશર્સના ડિરેક્ટર ચિંતન શેઠ, પુસ્તકના લેખિકા અનુરિતા રાઠોડ જાડેજા સહિત અનેક મહાનુભાવો ઉપસ્થિત રહ્યા હતા। આ પુસ્તક ઉદ્યોગ સાહસિક અને શિક્ષણ શાસ્ત્રી ડૉક્ટર મંજુલા પૂજા શ્રોફના વિચારો અને કાર્ય પદ્ધતિઓ ઉપર એક ઊંડી સમજ પૂરી પાડે છે, જેઓએ શિક્ષણ અને સામાજિક કાર્યની શાળાઓ અને સંસ્થાઓ ચલાવવાના કારણે સંભાવનાઓને વાસ્તવિકતામાં ફેરવવાની કળાને સારી રીતે પકડવા ઉપરાંત માનવ વ્યવહાર અને વ્યવસ્થાપનના સુમેળ સાથેની અદ્ભુત સમજ પ્રાપ્ત કરી છે। ઓરિસ્સાના સુરંગી પેલેસ ઈચ્છાપુરમમાં પોતાના શરૂઆતની વર્ષોમાં એક વિશેષ જીવનથી લઈને અને પછીથી છાત્રાલયમાં રહ્યા બાદ પણ ઘર, સ્ટાફ અને નાનાનું સંચાલન કરવાની જવાબદારી સંભાળતાની ઉંમરે તેમના નજીકના લોકોને ગુમાવવાનો સામનો કર્યા બાદ આગળ વધવા માટે ઘરથી ખૂબ જ દૂરના વિશ્વમાં ડૉક્ટર મંજુલા પૂજા શ્રોફે કોઈપણ રૂઢિચુસ્ત અને પરંપરાગત અવરોધોને સ્વીકાર્યા વિના પોતાની આગવી સૂઝબૂછથી દ્રઢતા સાથે ખૂબ જ કપરા પરિશ્રમથી પોતાના લક્ષ્યોને હાંસલ કર્યા છે। અનુભવ અને પોતાની આસપાસના લોકો પાસેથી શીખવા ઉપરાંત તેમના આત્મવિશ્વાસને તે ખાતરીબદ્ધ કર્યું કે તેમનું વિઝન સ્પષ્ટ છે અને તેમના પ્રયત્નો નિરંતર છે। मैं बहुत खुश हूँ अहमदाबाद आकर। मुझे हमेशा बहुत खुशी होती है जब भी मैं यहाँ आती हूँ। तो लेकिन आज मैं एक ख़ास इंसान के लिए आई हूँ। मंजुला पूजा श्रॉफ जी ने एक बहुत खूबसूरत किताब लिखी है। उनके ज़िंदगी के वाक़यात हमारे साथ शेयर किए हैं और मैं यहाँ पर आई हूँ उन्हें सपोर्ट करने के लिए, उन्हें सेलिब्रेट करने के लिए और इस उम्मीद के साथ कि आप सब उनकी किताब पढ़ेंगे और उनसे वो चीज़ें सीखेंगे और समझेंगे जो उन्होंने ज़िंदगी में हासिल करने के बाद हम सबके साथ शेयर किए। ये किताब के बाद कोई प्लानिंग है इस पे मूवी या कुछ प्रमोशन? शी इज़ एक्चुअली सो ये किताब बहुत इंटरेस्टिंग है। मैम ने लिखी हुई है उनकी जो आजकल ना लोग पूरी किताब नहीं पढ़ते एंड आई थिंक द पब्लिशर्स एंड द ऑथर अंडरस्टैंड दैट। तो उन्होंने क्या किया है, जो सेक्शंस हैं इनकी लाइफ के और जो इंस्पिरेशंस हैं उनको बहुत इंटरेस्टिंगली छोटे छोटे इंस्टेंसेस में सेपरेट करके अंडर डिफरेंट टॉपिक्स शेयर किए हैं। तो आप किताब का कोई भी पन्ना पढ़ के खोल के पढ़ सकते हो और ऐसा नहीं होगा कि शुरू से पढ़ते होते तो ज़्यादा समझ आता है ये वो। So it's a book that you can just pick up and read at any point, anywhere, which is encouraging because lots of people don't have the time and the patience anymore to read a full book. So whenever you feel like a shot of inspiration, you just pick up the book and open a page and read it. That's the most interesting thing. जैसा कि मैंने आपको कहा कि इनके बारे में मतलब कोई भी जो पब्लिक पर्सनालिटी होती है उनके बारे में उनके काम रिलेटेड हर कोई जानता है, बट जब आप थोड़ा ज़्यादा बात करोगे उनसे तो आपको पता चलेगा कि उनकी कुछ ऐसी ख्याल हैं, ऐसी बातें हैं विच नोबडी नोज ऑफ। वो जब मुझे पता चला, जैसे इनके साथ कुछ भी बात करो लाइफ के बारे में, फिलोसफी, थ्योरीज, ट्रैवल, लव फॉर ट्रैवल, साइकिलिंग करती हैं, कितनी सारी चीजें हैं जो लोगों को नहीं मालूम। हाँ, योगा खुद से सीख गई। हाँ, ये सारी चीजें हैं जो नहीं मालूम। जब बच्ची थी छोटी कौन करता है? अब आप खुद सोचिए कि अगर कोई ऐसा है, जैसे मैं खुद ही आजकल एक्सरसाइज करने का 1 साल से सोच रही हूँ पर नहीं कर पा रही। शायद मैं इनका वो एक पैसेज अगर पढ़ लूँ तो मुझे ऑन कंसिस्टेंसी तो मुझे लगेगा कि ओके कर लेना चाहिए, किसी ने किया है। तो ऐसे तो आपको मैं तो कहूँगी 50-100 ने काफी सारे जेम्स मिलेंगे किताब में जो आपको लगेगा। इसीलिए इट इज नॉट रिस्ट्रिक्टेड ओनली टू women. Of course, she's a woman. I am the one who's a writer and the one who conceived it is a woman. The one releasing it and celebrating it today is a woman. But this book की जो आप बातें पढ़ेंगे वो that are almost equally applicable to men. Yeah. All of them. And like I said, वो subheads हैं तो it will be easy. कोई भी महिला होती है उसकी सक्सेस स्टोरी सब जानना चाहते हैं और उसकी जो स्ट्रगल है, उसकी जो मेहनत है, उसका जो दर्द है वो किसी को नहीं पता होता है। पर इस बुक के द्वारा अब आपको पूरी दुनिया समझने वाली है। तो फीलिंग्स बताइए कैसा लगा? पता है सबसे जो इम्पोर्टेंट है वो है ना आपकी खुद की जो बैरियर है, दैट आपकी वनरेबल साइड है ना, कोई दिखाना नहीं चाहता।
इतने साल लग गए मेरी स्टोरी लिखने में, राइट? बिकॉज देयर इज अ लॉट ऑफ वल्नरेबिलिटी इन द स्टोरी. आप जब आपके एंड एवरीबडी हैज दैट. मैंने पहले भी कहा है, हर एक के लाइफ में है. यू हैव सक्सेस, यू हैव फेलियर. ऑल ऑफ अस हैव इट. टुडे आई एम वेरी फॉर्चुनेट दैट शी इज सिटिंग हियर टॉकिंग अबाउट माय लाइफ. यू थिंक दिस इज एनी लेस इन हर लाइफ? और एनी वुमन हियर, वुमन इसलिए मैं कहती हूँ बिकॉज इट्स अ मैन्स वर्ल्ड. हमें थोड़ा एक्स्ट्रा काम करना पड़ता है, चाहे हम कहीं पे भी क्यों ना हो. शी इज बीन अराउंड द वर्ल्ड. देयर इज अ डिफरेंस बिटवीन मैन एंड वुमेन. एंड आई टेल यू, जो हम प्रोग्रेसिव वुमेन हैं, वी कंसिडर आवरसेल्व्स इक्वल. हमें ज्यादा नहीं चाहिए, हमें कम भी नहीं चाहिए. दैट्स ऑल. सो आई जस्ट वांट टू से दैट फेलियर एंड वल्नरेबिलिटी के बारे में लिखा जाना चाहिए. बिकॉज बिल गेट्स का एक बहुत अच्छा कोट है, मुझे बोलना पड़ेगा. ही सेज सक्सेस इज अ लाउजी टीचर. सक्सेस टीचेस यू नॉट टू फेल, बट फेलियर, जो लेसन आप सीखते हो ना, कभी नहीं भूलते. एंड दोज आर द थिंग्स दैट इफ यू डोंट टेल, अदर्स विल नॉट लिसन, विल नॉट थिंक इट्स ओके. और मेरे लिए खास करके, बिकॉज आई लीड यूथ, मुझे ये दिखाना है उनको that it's not important that you fall. What is important that you get up and run. And how you get up. हाँ, with dignity. दूसरी बात है कि हमेशा dignity किसी चीज में नहीं खोनी चाहिए. Because things will, setbacks होंगे, success होंगे, आगे जाओगे, पीछे जाओगे, but how you handle the situation, वो रह जाती है. And that should be really with pride and dignity. I also feel in a world that is constantly forcing people to be aggressive, be loud, and the idea that वैसे हो करने से ही बात आपके लोग सुनेंगे. In the middle of that, to hear somebody talk about the importance of courage along with dignity and grace, because these are qualities that are, being lost now in the narrative of communication. And it's so important for young people to know that you can be silent and heard. You don't need to speak loudly, you don't need to be aggressive, you don't need to beat your chest to put your point across. There's wonderful ways to do the same. Just keep doing the work. That's what's most important. ડૉક્ટર મંજુલા પૂજા શ્રોફનું આ પુસ્તક જે છે એ એવી એક નવી પેઢી માટે છે કે જે લોકો એવું શોધી રહ્યા છે કે આવું કંઈ કરી શકાય, હું આવું કરી શકું, મારી માટે આ કરવું શક્ય છે. આ પુસ્તક એ બધી જ વસ્તુઓ ગુજરાતના દરેક યુવાનોને, મા બાપને, વિદ્યાર્થીઓને, સ્ત્રીઓને અને પુરુષોને શીખવાડશે કે પૂજા મંજુલા શ્રોફ જે કરી શક્યા એ તમે પણ કરી શકો છો. એની માટે આ પુસ્તકનું પ્રકાશન કરવામાં આવ્યું છે. સમાચાર ટુડે ન્યૂઝ ચેનલની ટીમ અને જે સત્ય છે તે જ બતાવશે. આપ જોતા રહો સમાચાર ટુડે ન્યૂઝ ચેનલ. ગુજરાતની ધરતીનું ગુજરાતીઓ માટે જ, એટલે કે સમાચાર ટુડે ન્યૂઝ. અમારી સમાચાર ટુડે ન્યૂઝ ચેનલને લાઇક કરો, શેર કરો અને સબસ્ક્રાઇબ કરો અને જોડાયા રહો સમાચાર ટુડે ન્યૂઝ ચેનલ સાથે. મળશે દરરોજ ઇનામ જીતવાની તક. અમારા સભ્ય બનો, જોડાઓ અમારી સાથે.